हमर गुजर बाटे अब ना करब एकनिया अरे सुना अरे जी तो बात ना मन तू के कर बात मन पहले बताव अरे रे चले बनवाई घर में अही दादा इज्जतिया ढोका हो दादा इज्जतिया ढोका बताओ ठीक बा हमें पिया तनी दियाला पर बाउर लगता ना दो तबो बाउर दो तबो बाउर नहीं देखले का हमार बतिया नहीं के सुनात ना क्या ना पीला हम रोगी नहीं होने का रोगी हई ना पीला अरे लेबे के बेरिया नहीं के रोग धइले रहत आ चावल चली जाए दी कोनो बात नहीं के हल्का चीनी वाला त रहल हवे महुआ का पी ले ओमे त आगे रहतनी। अच्छा ई बताई आतना दान दहेज लिहनी जे बियाह शादी करनी जे कुल त ठीक लागता बोलियो विचार ठीक बा चाहे पतोहियो बढ़िया पागनी जा अब एगो ही चीज के दिक्कत बा लैटरिंग के लैट्रिन बनवा दे बनवा का देई अब हई आगे वाला घर है तू करे में ना पैसा लाग गइल हवे जब ओकरा जाए के होता टे ना लैटरिंग में तब माने पिटपिटाए लागती अब घर में लैटरिंग बा के लैटरिंग में भेजी बाहर से ले आ जाके जगाव तनी त जा लागत है खिसिया हम इतना बजे नहीं जागता है यू जनता ही बनी ओकर बोली मम्मी जी कनिया नु अब जाती है नहीं कि कह दिया हम ना रहम हाँ ही दादा सुनी हमार आपा ना हमारे मर्द लज कोकर न कि जब पतो हो सकी ना तब भाग जइहन हां चल ठीक है बा अरे सुना त कि ना रहो हमार बच्चे का कहता नी का कहता रू नहीं कि कनिया कहती है कि अब हम ना रहम सब बोड़िए बिस्तर पर लेके भागतिया हमरे जब बैठल बन तलू भागा ना भागतिया रोगा हमार बात के नहीं के मतलब मत होत नु विश्वास नहीं होत नु आई नहीं तरह लेके त देखम देख ले बिया फिर से घसटे वाला का कहला लेके जाती है अब का नहीं कहते कि घर में हम ना रहम हमरा कोई कुछ नहीं के मान जात कर के का करत हम पूछ ले मई त छै से कोई कर दे कोई 4 दिन के आइल का कही मोर से अलगे परेशान बानी आई आइल बिया मार उतराइन था खाइ रहनी ई अलगे तू कहले भी एगो ई बरन इनकरा ना ऊंच बुझाए के बारे नीचे बुझाए के बा खाली महुए लहुए के फेरा में रह करन हैं तो रहुआ त घरवा के संभारी जी उमा के त छोड़ी ना के दाथु बनी तरह के रहुआ के अपने मन नहीं के बुझत कि का करिए कह दे का चल देखी कहां हम का कर जाई देखे जी बताई हम मतलब देखा से हमारे हमरा रोहनी आ जाती है तो वो हमें लागल कहानी की छोड़ो सा ज्यादा सा तू हो गल बेटे ना लिंटर ले पहुंच गल बेटे ना करकटे में डाल दस लाइटलिंग में बना दस बाकी काहे का हमर मर सुन इनकर जीवन मन कर लते हमने करे ना कहा बिया राउरो जितना मन करना नूर उतना रहबो करी ना देखता नहीं मतलब का हो गइल कि छत बनिए गइल त आ कनिया के जब बात कर 4 दिन का कनिया औरी छौड़ी आया का भागत या भगनी फरे नहीं लगा देल बाटे नुन करा गांव टोला देखते मतलब निमन कही त जाई रहो का हमर बतिया खराब लगता नु त जाई समझाई बुझाई देखियो कैसे तड़का लावती है भगवान हमरा त पहले डर लगता कि गांव टोला देखि त का कहिया लागता कि बुझाते नहीं कि हमरा लागता नु कि पैसे के कारण ई सब ऐसे करती है आ जात नहीं कहबे के कनिया ज्यादा हो रुक जा तब वो बात मानी ओइसे सब बिगत के फेकतिया त ए कनिया हो कुल चीज अब रख ले ई घर में हम एको मिनट ना रहम होय देखो दादा इतना बिल्डिंग खड़ा हो गइल बाटे हम सोचनी ना कि घर में लुरगर आदमी हो कि शिक्षित आदमी हो कि लेकिन ये तो अशिक्षित आदमी भरल बाड़न एको मिनट हमरा के नहीं खेर रहे के बताओ हो हम सोच कर जाए बाहर में जाए आज के जमाना में छीरे राम कोई 4 घर के गांवों के देखी ना तो कही कि नया नया पतो ये आइल भी जाती है सोच करे बाहर ही ए हम लोग कोइसन बढ़न जाए जाता एकदम जंगली जानवर हन जाहिल गांव जाई सुनाई हाय काहे के फेकल बन भाई का छा ले जाके फेंक दी ना होने कवर आ कहां जा तू बेगो शहर तो अपना घरे जे तनी 1 मिनट ना रह मैं जुगवा मने होता नहीं झगड़ा लगला के करा घरे ना होला आंगड़ा उगड़ा नहीं खे भइल हमरा काहे तो तोरा के केवन चीज दुख तकलीफ पर माई करती है अजगो सोच करे खातिर आदमी ना बाहरी जात रहन हमहु बाहरी जाइम कोई गो मलेरिया कोई गो वायरस फैल गए दादा त माई ना तोरा गरियाई जा तड़ू तो रोड और 4 घंटा के बाद आओ तड़ू आ लैटरिंग नहीं खे त का हो गई ओसे अपन आदमी घर छोड़ के चल जाई नहीं यार ना यार तो लैटरिंग बाटे हमारा आदत नहीं खे हमर जब लागी तब ना जाइम कि हम 4 बजे भोरे में चल जाइम लोटा लेके औरो गांव में हम शौचालय बन गइल बाटे
बाटे लिखो फिको वही में उतान बाड़ू तोने लोग तो बहरिए जालू जा उहे ठीक बाटे हमनी किया कम से कम हमनी के सेफ्टी तो रही ना देना कोई ना देखेला हम जाएम हम भाग जाए हां तब तू ढरू भगरू हो खबू ऐसे तोर गोड़ निकलल बाटे तो निकाल देबू तू झट दिना ऊ इज्जतिया गइला से बढ़िया बाकी ये इज्जतिया चल जाओ हां तनी 4 बजे भोर में ना जा सकेला आदमी ठीक ना जाई त जाई 10 बजे बुझाता कि अपना हाथ में बाटे कि 4 बजे निकलम तो निकालो आदत बनावो पैसा रुपया होई माई भैया लैट्रिन बनवाइबे करिया जा काहे हमार बाबू दहेज ना देल रहल चपत के बक्सा में रखे खातिर दहेज का धमकी न द ठीक ना घर में बोर हो जाए नहीं खिस बाड़ी जा ना जाइल थोला बाड़ी जा हम लोग के आगे बाटे कभी कहले होइया सकी ना लैट्रिन बने तम न घर रहो नहर में भातार रखले रखबू ऐसे उतान बोलत रहला हम लोग के आदत बा हमार आदत नहीं खे समझ नहीं हम ना रहम जब तक ले ए घर में सोच ना बनी तब तक ले ई घर में लात ना लगाई ऐसन बात बा हां तू अपनी मन के बड़ू माने के ना रहम त जा ते अपने मने आइबू लैट्रिन बनी चाहे ना बनी ठीक ना अपने मने आइबू तो तोर माई बाप दूसर बियाह करी तो वो लैट्रिन रही त जाके हगी हो ठीक हगी है जाके सब जे गंवारे भरल बाटे इहने लोग के समझावे के चाहिए अपन माई बाबू के कि हां माई बाबू ई कुल बढ़िया सिखावती है हमर पतो ये ना तो एगो शिक्षित आइल बिया लेकिन ये लोग के ना मोती में ना बुझाता कि सच्ची में घोरा गइल बाटे एगो तक सरकार में पाबंदी लगैले बा कि खुले में शौच नहीं करे के आजुगो में ना बुझाता कि हमारे कैदी बना के रखियन का हमू आजुगो रुके वाला नहीं खे खुल रे दोकला चल ऐसन घर में हमर गुजर बाटे अगर हम ना करब ए कन्या अरे सुना अरे जी को बात ना मन तू के कर बात मन पहले बताव अरे रे शौचालय बनवाई घर में अही दादा इज्जत ये ढोका हो दादा इज्जत ये ढोका बताव एगो अभी बुझा दटे अब खुले में के चलते बताव हमारी इज्जत लीलाम कइले बाड़ू तू आ खुले में सोच करे जात नहीं तो ओमे इज्जत बाटे बताई ना आ तो हमने के जाके रीत रिवाज हवे केहू जे घर में ना हो गेला भागम ना त का करब कन्या ना रहो सब रहे जा घर में ठीक बा सास हई तोहरे प्रयास बाटे बताव ये निराश करबू एक कन्या ई कैसे करता दू इज्जत जाता एक कन्या है सकल अरे हम तो पई दादा नाय नोतर कने एगो लॉटरी के चलते तू हमारी इज्जत लीलाम कइले बाड़ू हां ये अभी इज्जत बाचे वाला नहीं खे अब हम घरे जाएम ना तो आजे बनवाई शौचालय नरेंद्र मोदी 12,000 रुपया दिल रहन तो पैसा का भइलटे अब तो हमनी के नहीं खाना देले हो कुल मुंह चीन के जाए तो कल आ जान तर कन्या सबसे बड़ तो बात बा कि हमनी के जाके घर में मर मैदान ना करेला त हमर बाबू जो नोटिया दिल रहन का भइलटे अरे कोने दा अरे एक कोने जब हाल बाटे कोने तू बौड़ाहीन हो का हो एकदम से तारा बुझात के कितना आदमी पहले सरकारी बनाइम के ना बनवाइम आजे काम लगवाई अरे दादा हो दादा पर कोई से फलाना का पता है कहता ना चिचियाती है हम चिल्लाइम ठीक बा लैट्रिन अरे दुगो ये है नहीं ईटा दुगो है नहीं ईटा धके अच्छा अरे कोने बताओ तनी दा करे तारी गोड़ पर गिरतन तार सास हई चल हाता ना जल्दी फैसला ना लिहल जाला ससुर से जल्दी अब कन्या हमरा के ई पहले बतावा तार बाबू मैं जब दहेजवा तू करे तो बुद्धि करता ना बुझाइले तू तो हम के ना पता रहे कि पैखाना नहीं के घर में हाथ में सुंदर महल बटे आप पैखाना ना रही आवता देखी त का कही का गिर गइल का लिंग दे देखते ही का करते चलो घर चलो बनवाइम नो चलो हम बनवाए चलो अरे ना जी का पर पकाए धरम माजा ल तनी आज हमर पता ये घर से निकल के जाती है तो हां हौसले घर बसेला देखता हूं बुढ़िया देखता का तुम देखिए एक कन्या से कॉल हो कन्या ठीक बा चलो मुझे बनवाइम ना हां तो देखो बहुत हमर निमन पतो ये संस्कारी पतो ये ठीक ना अब चल तनी 6 महीना के देरी बाटे तनी सबूर संतोष कर चल 6 महीने के देरी बा ना हम ना आये कन्या धरे एक कन्या गोड़ पर गिरता है कन्या रुक जा तनी काज रे कहां ऊ चली गई हवे हां ये हमनी से पकड़ा तारी आज बनी के चाहिए आज बनी तब हम जाए ये बेरा लटरे हम मिस्त्री थोड़ा ना है कि बेरा बना तू कह देते सुना आज हमरा के जहाज पे जाए के बारे चलबू जहाज पर ना पहले लैट्रिन बनी तब देखे बुझा टे सुन घर लेके चल हम आवा तनी हो डिब्बा में ना रहला डिब्बा बूढ़े पुरानियन के कुल धई जाला हम लेके आवा तनी हो डिब्बा वाला ना रहला तो आगे वाला डिब्बा ना हम ना अरे कौन है सुना हम अपनी आमा जी खाती के उहे लगैले रहे बढ़िया ज्यादा का कर तनी पेम्पर बेल पेम्पर पेम्पर जी बौड़ा ने काम करे नहीं बुझे बेला परस में करबू परस में
अरे वो कहा था चल अरे हगे वाला हगीज का रे हगीज रुक जातन देखतन उनकर दुकान पर हगे वाला हगी लेके जो हे भगवान जी एक कने तारे गोड़ पर गिरतन चला चला ता अरे बाबू चला के बनवाइम न हां बनाम चला तबे हम घर में जाए अरे हां हो चला वादा करी वादा करी चला वादा कर दे ठीक चल आई चला ऐसे कला